నా యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ శ్రావణ మాస శుభాకాంక్షలు శ్రావణ మాసంలో పరమేశ్వరుడి యొక్క అనుగ్రహం కొరకు వారం రోజు మహాశివుడి యొక్క అత్యంత శక్తివంతమైన మంత్రాన్ని పఠిద్దాం సమస్త గ్రహ బాధలు తొలగించడానికి ఈ మంత్రాన్ని శ్రావణ మాసంలో పఠిస్తే విశేషమైన ఫలితం ఉంటుంది కనుక ఈ మంత్రాన్ని శ్రావణ మాసంలో ప్రతిరోజు పఠించడం ద్వారా సర్వగ్రహ దోషాలన్నీ తొలగి ఆనందమయ జీవితాన్ని పొందుతారు కనుక ఈ మంత్రాన్ని పఠించండి పరమేశ్వరుడి యొక్క అనుగ్రహానికి పాత్రలో మంత్రం ఓం రాం రీం హుం సమస్త గ్రహ దోష వినాశాయ ఓం రాం రీం హుం समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां म्रीं हुं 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 समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां ्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ राम् म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ राम् म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ राम् म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ राम् ्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां ्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ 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 ॐ रां ्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय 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 ॐ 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 ॐ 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 रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ रां म्रीं हुं समस्तग्रहदोषविनाशाय ॐ